नमस्कार भैया लोग, स्वागत बा रउआ सबके हमार चैनल भोजपुरिया इन विदेश में। तो आज हम जात हई स्विट्जरलैंड के बहुत ही एगो सुंदर जगह बा भैया, जेकर नाम बाटे ब्रूनन। थोड़ा बोले में दिक्कत हो सकेला, लेकिन बड़ा टेढ़ा मेढ़ा नाम बा, तो ठीक बाटे। अइजा एकदम बहुत बढ़िया झरना बा, खूबसूरत बाटे, बहुत बढ़िया खूबसूरत जगह बा। हरियर पहाड़, पेड़ पौधा सब एकदम नेचुरल बा। एकदम देखला के बाद इतना सुकून मिली कि एकदम मन हरिया जाई। हम आ गए हैं स्टेशन पर। अइजा से ट्रेन पकड़ल जी आ जाइल जी हमनी के ब्रूनन। ठीक, तो वीडियो के देखी लोग और बताई जाए। वीडियो अगर पसंद आइल होके तो लाइक करी, शेयर करी और चैनल पर के सब्सक्राइब जरूर करी और बेल आइकन दबाना मत भूली। तो चलिए शुरू करें कि आज के सफ़र एकदम प्योर भोजपुरिया अंदाज में। तो हमने के पहुंच गए जाए ब्रूनन में और ये झरना देखला हो लोग तो ये बहुत बढ़िया खूबसूरत जगह बा। ये झरना देखल जाए जी हमनी के ऊपर, और ये जाके झरना देख लोग कितना ऊंचा से गिरत है, एकदम मस्त। एकदम हम जूम करके दिखावत हैं, एकदम बड़ा खूबसूरत लागत बा। एकदम इतना पानी बा कि फवारा जैसन एकदम आवत है। अब काफ़ी दूर तक ओकर फवारा आवे। झरना के कुछ मीटर पहले एगो कब्रिस्तान बा एइजा। और देखो अइजा के आदमी मरे से पहले स्वर्ग में रहत रहे आ मरला के बाद स्वर्गे में बाटे। माने अइजे बाटे ई स्विट्जरलैंड तो स्वर्ग बनले बा। तो देखा कितना किस्मत वाला बा लोग। हमने की जाते जा अब झरना के एकदम नज़दीक से देखे वो ये जाए के रास्ता बाटे बनावल, और जाए जी हमने के ऊपर एकदम झरना के नज़दीक से देखल जी। झरना के पीछे भी देखे वाला जगह बाटे, तो वजह से देखल जी। तो बनल रहा जब वीडियो में हमने के साथे हमने के जाते जा ऊपर। तो अभी हमने के चढ़त है चढ़ाई पर, देख सकला जा कि पेडेस्टेरियन इ लोग कितना बढ़िया बनैले बा ताकि कोई स्लिप ना करे। साइड से बाउंड्री भी बनावल बा। तो चढ़ाई बा बहुत थकान होता, लेकिन बहुत मजा होता। तो हम थोड़ा दिखावत हैं एरिया के खूबसूरत नज़ारा, जो चारों तरफ के कितना ग्रीनरी बा, कैसन मौसम बा, घर कैसन बा एकदम ऊपर से। तो देख लो लोग व्यू कितना खूबसूरत बाटे। ये हमारे मैडम जी चढ़त रही, लगा था थक गई पूरा। हाँ चलो चलो अभी आओ ऊपर चले के बा। बहुत बारिश के फुहारा पड़ता, सब भीग जाई यही से।
हमनी के हो गई यार तैयार, अपन जूता उता पहन के पॉलिथीन वॉलिथीन पहन के आप हमनी के जाते हैं टनल में। अइया से आगे जाके रास्ता बा ऊपर झरना देखे जाए खातिर। तो हमनी के चल रही है टनल में, बनल रहो लोग हमारे साथे, चला जा देखे झरना। मत चलना, लगा था कि उधर से झरना के पानी भी आवत है ना, एकदम देखा होता। काफ़ी देर लंबा लाइन में लगला के बाद फाइनली हमनी के पहुंच गए हैं झरना के पॉइंट पर। और थोड़ा दूर और बटे हमनी के अपना इंतजार कर लिए अपना जो नंबर के, तब तक देख लो व्यू भैया से नज़ारा कितना सुंदर दिखाता बा। फाइनली हमने के पहुंच गए यहाँ एकदम झरना के पीछे, और ऐजा से एकदम झरना के पर्दा जैसा पानी के पर्दा बनल होके उस टाइप से एकदम मज़ा आता। तू लोग भी कमेंट करके बताओ जाके कितना मज़ा आयल वीडियो देखने के बाद। बाकी वीडियो में यही रहे, बनल रह जा हमारा चैनल पर और सब्सक्राइब कर जा, और अगला वीडियो के इंतज़ार कर जा। तब तक के लिए बाय बाय।